सीतानाथ प्रेमानंदे हरि हरि बोल। निताय गौर सीतानाथ प्रेमानंदे हरि हरि बोल। वंदे अहं श्री गुरु श्रीयुत पादुकामलं श्री गुरून् वैष्णवांश्च श्री रूपं सागरो जातं सहोगणललिता श्री विशाखान्वितांश्च। ॐ अज्ञानं तिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। गुरवे गौरचन्द्राय राधिकायै स्तदालये कृष्णाय कृष्णो भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। नमो वाञ्छाकल्पतरुर्भैश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानं पावनेभ्यः सर्ववैष्णवचरणेभ्यो नमो नमः। भक्तेर्चरणेभ्यो नमो नमः। गदाधर गौरांग श्रीनित्यानंद कृपानिधे साद्वैत श्रीवासादि प्राणबन्धो नमस्तुते। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते। गोपेषु गोपिकान्त श्रीराधाकान्तो नमस्तुते। ताप्तो काञ्चन गौराङ्गिनि राधे वृन्दावनेश्वरि विश्वभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वृन्दावै तुलसी देव्यै प्रिया वै केशवस्य च विष्णुभक्ति पदे देवी सत्यवत्यै नमो नमः। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दो माधव। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तोबिंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे।
अक्रोध परमानंद नित्यानंद राय अभिमान शून्य निताय नगरे बेड़ाय निताय जारे देखे तारे कय धन्ते तीन धरी आमारे किनिया लह बल गौर हरि जय प्रभु श्यामानंद जय रसिकानंद महाप्रभुर सेवा करे परम आनंद वासुदेव घोषे कय करो जोड़ो हाथ जय गौरे সেই কৃষ্ণ সেই জগন্নাথ। হরে কৃষ্ণ হরে কৃষ্ণ হরে কৃষ্ণ। দেখুন কথাগুলো কানে আসছে, কথা কোনো এই ভিতরে ঢুকে গেলে কোনো কথা যেন না কানে আসে। গ্রন্থের প্রারম্ভে করি দেখেন ভুল হয়ে যাচ্ছে, জানেন কথা কানে এলে না ভুল ভাল হয়ে যায়। কথা বলো না মা, হাত জোড়ো করুন সবাই। ওং নমঃ भगवते वासुदेवाय ओं नमः भगवते वासुदेवाय ओं नमः भगवते वासुदेवाय। तुलसी काननं यत्र यत्र पद्मवनानि च पुराणं पठनं यत्र तत्र सन्निहितो हरि नारायणं नमस्कृतं नरो चैव नरोत्तमः देवी सरस्वती वैश्यो ततो जयो मुदीरयेत्। निगमकल्पतरुर्गलितं फलं शुकोमुखदं ऋतुदुर्वा संयुत पिबत भागवतो रसमालया मोहरहऋषिका भुवि भावुका। नमस्ते वैष्णवकृष्ण नमस्ते वैष्णवगुरु नमस्ते गौरभक्तिर चरणेभ्यो नमो नमः। जय जय श्री गौरांगेर भक्त चंद्रगणा যাদের প্রেম জ্যোৎস্নায় আলো কইল ত্রিভুবনা। জয় জয় মহাপ্রভুর ভক্ত একান্ত সবে মিলে পদরাজ দেহ মোর শিরপান্ত। বেদে কহে তোমাদের করুণা বিহলে কৃষ্ণ নাহি মিলে যোগ সমাধি সাধনে। অতএব তোমার সভায় আমার অসংখ্য অসংখ্য প্রণাম। কৃপা করি দেহ মোরে ইষ্ট বরদান। গ্রন্থের প্রারম্ভে করি মঙ্গলাচরণ গুরু বৈষ্ণব ভগবান এতিনের শরণ। এতিনের শরণে হয় বিঘ্ন বিনাশন অনাশে হয় নিজ বাঞ্ছিত পুরাণা। সকাল সতার বৈষ্ণবে করি প্রণাম সকলের চরণ ধুলি দিও মস্তকে আমার। সংক্ষেপে সবাইয়ের চরণ বন্দনা করি মনানন্দে প্রেমানন্দে বলুন নিতাই গৌর হরি নিতাই গৌর প্রেমানন্দে হরি হরি বল। এটা কেটে দিন, তারপরে ভাগবত শুরু করবো এখানটা। সর্বাগ্যে পরম আরাধ্য পরম করুণার ঘন বিগ্রহ মদীয় গুরুপাদ পদ্ম শ্রীধাম মায়াপুর চৈতন্য আশ্রমের বর্তমান আচার্য ওং বিষ্ণুপাদ তিদণ্ডী স্বামী